अगर आप भी चाहते हैं SSD म्यूजिक की वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल कलर के बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। मिक्स बाय शांति रिकॉर्डिंग स्टूडियो चंडी स्थान बघाए। म्यूजिक बाय कन्हैया जी स्मार्ट। presented by SSD म्यूजिक। कौने गलतिया के देता रुसाजा, हम के रोआ के तुहके मिले का माजा, मिले का माजा। कौने गलतिया के देता रुसाजा, हम के रोआ के तुहके मिले का माजा। भइल कौन कसूर बताई दन हो, कइनी कौन कसूर बताई दन हो। जान हाथावा से जहर पिया के तू हमके मुआई दन हो। जान हाथावा से जहर पिया के तू हमके मुआई दन हो। पहिले गोदिया में रहत रहलू हो, सब दिलवा के बतिया के कहलू हो। पहिले गोदिया में रहत रहलू हो, सब दिलवा के बतिया के कहलू हो। हमार नमवा हमेशा ला मिटाई दन हो, हमार नमवा हमेशा ला मिटाई दन हो। अपना हाथावा से जहर पिया के तू हमके मुआई दन हो। अपना हाथावा से जहर पिया के तू हमके मिटाई दन हो। म्यूजिक बाय कन्हैया जी स्मार्ट। कहे सोनू आनंद साचे बतिया हो, ना भरोसा के चीज नारी जतिया हो, नारी जतिया हो। कहे सोनू आनंद साचे बतिया हो, ना भरोसा के चीज नारी जतिया हो। खुश रह भले हम के भुलाई दन हो, खुश रह भले हम के भुलाई दन हो। अपना हाथावा से जहर पिया के तू हमके मुआई दन हो। अपना हाथावा से जहर पिया के तू हमके मुआई दन हो। मिक्स बाय शांति रिकॉर्डिंग स्टूडियो चंडी स्थान बघाए।